फिल्म चलना चाहिए। ये फिल्म यदि नहीं चलत हे, जनता नहीं देखत हे, तो मैं मानता हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म के ढलान आ गे। नहीं, एक चीज मैं वो बोलना चाहत सर, जो हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री के जो बात आप मन बोले हो, ये हमर ऐतिहासिक पल है। अगर हमर वास्तव में अगर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहलाथन, तो ऐसे पिक्चर ला आशीर्वाद दे के बहुत जरूरत है। बहुत जरूरत है। काबर कि सब झन ला देखो, सब झन देखो, काबर कि पिक्चर ला देख के आप ला मया तो सीखे बर मिली। कहानी बहुत पुराना पैटर्न के, लेकिन डायरेक्टर कमाल के सजोए हे। एक नवा डायरेक्टर आए हे और अतका बढ़िया काम करवाए, जेला देख के मतलब मोला लगिस हे, मन तो भराए हे, दिमाग में अब कुछ बाचे नहीं है। दू चार घाव पिक्चर ला और देखूं तब जाके समझ में आही कि ये डायरेक्टर कैसे है, एक्टर मन से का सीख सकता हूँ, ओला मैं नहीं तो आप एक एक्टर हो सर, एक्टर हो के नाते आप मन ये जो न्यू फेस है, मतलब का आशीर्वाद देना चाहो? एमन ला आशीर्वाद नहीं, एमन आशीर्वाद दे कि मैं फिर से एक्टर बन सकूं। ये आप मन के बड़प्पन है सर, ये आप मन के बड़प्पन है। काबर कि सियान हा जोन रद्दा देखाथे, उही मन रद्दा में हमन चलथन। देखो, ये फिल्म में भी दिखाए गए है कि सियान मन जड़ बुद्धि भी होथे। इस फिल्म में दिखाए गए है, लइका अतका लंबा डायलॉग ला का कमाल के परफॉर्म करे है। मैं ओला देख के लगिस हे कि हमन जड़ बुद्धि हो गए रहेन, अब हमन ला फिर से ये युवक मन से, नवा नवा जेन हमर भाई मन और बहनी मन और लइका मन आवत है, ओमन से सीखे बर के जरूरत है। जतका एक्टर है, ओमन से अपील करत हूँ कि ये पिक्चर ला देखे और सीखे। नहीं, आप सियान वाला बात बोले, तो यही मैं एक चीज बोलना था, बाप कतको बड़े बाप है, बेटा कतको बड़े बेटा है, लेकिन बाप हमेशा बाप ही रहिथे, बेटा हमेशा बेटा रहिथे। ये मान्यता है, लेकिन ये फिल्म तोड़त है थोड़े। ऐसे का मतलब ये है, कहे के मतलब सुपर डुपर तो नहीं बोला, लेकिन पिक्चर सुपर डुपर नहीं होय महाराज, पिक्चर अच्छा बनना चाहिए और अच्छा बने है। जेन लिखा है ना नवा, वो छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा दौर, नवा दौर। नवा दौर, ये वाकई में ट्रेंड आय। मतलब एला कहे जा सकता है कि हमर छालीवुड जो इंडस्ट्री है, एकर मील के पत्थर साबित होही। एमा कोई, काबर कि मोर छइयां भुइयां हमर मील के पत्थर साबित होही हमर इंडस्ट्री के। अति अगर दूसरा दौर है, नया दौर है। सतीश भैया हमर मतलब भीष्म पितामह है, मोर बाप है, भाई है, दोस्त है, सब है। सतीश भैया के अपन काम है, जेन छत्तीसगढ़ी पिक्चर ला बार बार सजो के संजो के रखे, बांध के रखे। मनोज वर्मा बार बार सजोथे, उत्तम तिवारी सजोथे, प्रणव झा सजोथे, सब्बो झन। इवन मैं भी दो फिल्म डायरेक्ट करे हूँ, तो आज मोला फिर लगिस हे कि एक्टिंग भी सीखे बर पड़ही और डायरेक्शन तो सीखे बर पड़ही। ये सबसे बड़े आशीर्वाद है। अगर एक हमर जोन एक तो पितामह जी की बात करिस हे, लेकिन आपो मन पितामह से कम नहीं हो, जोन अतका बड़े आशीर्वाद देवत हो, है कि नहीं? तो बहुत बहुत धन्यवाद है सर, आप मन अतेक बड़े बात अपन भावविहीन होके बोले हो, तेकर लिए। तो ये, और एक चीज और बोलना चाहत हूँ सबो हमर कलाकार बंधु मन ला कि हमर कल 14 जनवरी है, मकर संक्रांति है, ओकर आप मन ला हमर चैनल के माध्यम अग्रिम बधाई देवत हूँ। जय हो, सबला मकर संक्रांति के बधाई और फिल्म देखे बर आओ, ज्यादा जरूरी वो है हमर कलाकार मन बर। आओ, काबर कि आपे मन हमर देवता आओ। जय जोहार। जय जोहार। तो एक चीज अउ लास्ट में मैं बोल देथन, ये देखो हमर ये आशीर्वाद ये है, एकर से बड़े आशीर्वाद अउ कुछ नहीं मिल सके। 22 के डोलल कौन दिखाई? मैं दिखाऊं भाई। मेहनत, मेहनत, मेहनत। तेरा गाना जरूर देखा था, पर उसमें उतना मैं नहीं मान रहा था, नहीं मान रहा था। नहीं, मैं खुद में भी नहीं मान पा रही। देखो, एक चीज हो गई, मोहनी, मोहनी ते मोह डरिस नहीं, मोहनी कर कर सर के फोन में कतका बड़े इंटरनल मेमोरी, मतलब पता नहीं, रिकॉर्ड करत जाथे, करत जाथे, करत जाथे, करत जाथे। मैं अपन भावना को पेश करना चाहता हूँ, ये लगा। हाँ, जय जोहार। जय जोहार। ये है हमर, चलो, बहुत बहुत धन्यवाद सर। मतलब कैसे लागिस पिक्चर, देखत हो कि देखे जाहू? अरे भैया, अपन हमर जोन छालीवुड के, छालीवुड इंडस्ट्री के एक मतलब स्वर्णिम इतिहास से जुड़ने जात हो, ओकर लिए बहुत बहुत बधाई हो भैया। पहली पहली ना एक हंसे बर तैयार रहो, फिर निकलते साइड ना रोए बर तैयार रहो। काबर रोल पड़हीच, काबर कि ये पिक्चर ऐसे गढ़े गे है कि एमा रोना पड़हीच, और रोल नहीं आही ना तो एक ठन गोंदली डालो ना, शर्मिंदा हो जाओ। ठीक है, ये बात है हमर। तो अब आगे के बात हमन करथन, ये मन अब पिक्चर देखे, हमन देखे नहीं भैया, हमन पब्लिक ला देखत हन, है ना? फिर आगे बात बोलबो। तो कैसे लागिस तोला? मोला मैं तो नहीं मालूम। ये तो तोला कुछ नहीं मालूम। नहीं मालूम। ये हर हमर छत्तीसगढ़िया है। देखो, पब्लिक ला देख लो, पोस्टर ला देख लो, तो फिर मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, है ना? तो लगे रहो हमर वीडियो के साथ में। बेल के आइकन देखो भाई, हमू एक बोलथन, हमू एक छत्तीसगढ़िया है, लपड़हन नंबर 1.5 के अंदाज में था, हमर बात कोनो बुरा लगी तो कर लिया। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।